बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। खबर छत्तीसा म कोरिया जिला के ग्राम बैरागी म अनोखा परंपरा के द्वारा होली के आयोजन करे जाथे। गांव के लोगन मन होली के तीसर दिन होली के तिहार ला कइसे मनाथे, देखव रिपोर्ट। तारबाहरा के आश्रित ग्राम बैरागी म अनोखा परंपरा के आयोजन करे जाथे, जिहां कई वर्ष पूर्व ले होरी तिहार के तीसरा दिन ग्राम बैरागी के महिला मन नदी अउ तालाब ले लाए मछली, केकड़ा ल होली के तीसर दिन मैदान म तालाब बना के ओमा छोड़थे, जेला गांव के पुरुष मन के द्वारा पकड़े जाथे। एकर पश्चात ग्राम के समस्त महिला मन मैदान म गोला घेरा लगा के खड़े रहिथे। ओ घेरा के बीच म जंगल ले लाए खरगोश ला छोड़े जाथे, जेला गांव के महिला मन के द्वारा जंगली खरगोश ला दौड़ा के पकड़े जाथे। यदि खरगोश पकड़ म नइ आवत हे, जंगल की ओर भागत हे, त गांव के महिला मन दंड के भागी बनथे। अइसन ह विगत कई वर्ष ले ग्रामवासी मन के द्वारा ग्राम म होए वाला नुकसान ले बचे बर अइसे करत आथे। 70 साल के सियान बुजुर्ग हैं, उनका कहना यही है कि हम लोग जब से जानने योग हुए हैं, तब से ये परंपरा चलते आ रही है। इसको कोई नहीं जानता कब से चालू हुआ है, क्यों। क्या होता है इस कार्यक्रम का? ये अपने गांव के उत्साह के लिए है कि मतलब लास्ट में होली के त्यौहार में सब पूरे गांव वाले एक साथ मतलब मिल के सब कार्यक्रम को करें और एक साथ बैठ के खा पी के अपना विदा करें। ये हमर बाप पुरखा का पूर्वज में ये चीज हमर चलत हे, वही हम खेल कूद चलावत हे। ऐसे बात। जब ये बसे हैं तब पर हम है। कैसे मनाते हैं इसको? उसको ये फागुन जाथे होली। हाँ। उसका बाद बिहान दिन होली खेल। इसका बाद फिर हमर वो होथे, हाँ, उसका बाद फिर यही खेल होथे। चलता आ रहा है और सभी ग्रामवासी का अच्छा रहता है कि अकाल ना परिस्थिति में ये सब कार्यक्रम किया जाता है और सभी महिलाएं लोग जो है नदी नाले में जाते हैं, केकड़ा मछली पकड़ के लाते हैं और पुरुषों के द्वारा पकड़ाया जाता है मछली। और जो पुरुष वर्ग हैं वो लोग जाते हैं जंगली में, जंगली खरगोश लाते हैं और उसको भी एक तरफ महिला लोग मंडल और पुरुष मंडल ये सब मिलके जो बीच में उसको रखा जाता है और जिधर से खरहा जो छोड़ा जाता है, जो जिधर भगता है खरहा, तो जो है उसको दंडित किया जाता है और जुर्माना दिया जाता है और जो है नृत्य कला सब प्रकार कार्यक्रम किया जाता है। फिर इसी सब मिलके जो है खाना पीना सब प्रोग्राम होता है। कोरिया ले डिजिटल रिपोर्टर संजय गुप्ता के रिपोर्ट।